ऊपर पंखा चलता है, नीचे बेबी सोती हैं। ईंट पड़ी है, उरला कान्या की भरी गई, थामने दाऊं दिखे कोना। ये देख लो, यो पत्थर सा दिखे ना, ये शायद डॉक्टर कै जा ल्यां भी। देखो, ये लाइन कोन टूटती। न्यू सेम परला कान्या का भी यो हाल है, गाड़ी पर गाड़ी अड़ी खड़ी। हेलो जी, राम राम सारा ने भाई, सारा ने। तो आज की शुरुआत काम के साथ। काम भाई, एक तो पानी आ रहा अपना, तो पानी के भर ल्यां और चाकी चला रखी है भाई डांगरां का चून चान खातर। चून कोनी रह रहा था, फिर मम्मी पास जाना ही है, तो मखा इब लाइट आ रही है तो साथ में चून चान वो कर दूँ। और फिर उसके बाद गेल्यां मोटर पानी भी आ गया, मखा पानी के भी भर ल्यां। और कुछ नई ताजा है कोन, काल का व्लॉग आपने देख ए लिया। बिहान गया स्कूल में, पापा सोण लाग रहा है, गुरमेल मम्मी के पास है। तो काम कुम करके मैं भी जाऊँगी, सारा काम निपटा के फिर गुरमेल धोरै फ़ोन करूँगी। अगर वह आंदे होंगे, लेकर जाते होंगे तो ठीक है, नहीं तो 60 लाख वाली में चलांगे भाई आपां तो। न्यू बताइए, 60 लाख वाली कौन सी गाड़ी? और सारे जने ठीक ठाक होंगे भाई, हम भी सारा जना ठीक ठाक सां, बस मम्मी की थोड़ी तबीयत ज़्यादा ख़राब हो गई थी, तो इब तो वह भी नॉर्मल हैं, थोड़े बहुत नॉर्मल आने लग रहे हैं। एकदम तै तो भाई किसी का भी आराम कोनी होंदा। मैं न्यू सोचूं कदे आवाज़ पूरी नहीं जाती हो थारे धोरै, क्योंकि माइक वगैरह मैंने लगाए नहीं, भूल जाऊँ मैं। और ये व्लॉग याद आया, मखा ने एक बार बाहर लिकड़ के पहले व्लॉग शूट कर लूँ 2 मिनट का, जिसी भी बात होंगी। तो भाई कल का जो दिन था वो भी बिजी था और आज का भी, क्योंकि भाई घर का कोई भी माणस बीमार हो जाओ ना, तो इधर उधर इचड़ बिचड़ बने जावे है। और खासकर ले घरां रह जाओ तो अलग बात हो है, लेकिन भाई हॉस्पिटल में एडमिट होए पाछे तो थोड़ी बहुत इचड़ बिचड़ सी बने जावे है। तो काम कुम निपटा के रोटी राटी बना दी, और इतने मैं बाहर का कर लूँगी, इतने उड़े चाकी चालैगी ना, लाइट रहेगी, इतने बाहर का भैंसां का तूड़ी तप्पा का कर लेंगे। तूड़ी ताड़ी बे के बाहर खोल दी कोन्या भाई, कदे भाज जावें, पानी आए गया, आड़े प्या प्यू कर नहीं न बांध दूंगी। आड़े तूड़ी तप्पा, लाइट आ भी रही है, थोड़ा थोड़ा पानी गेर देंगे इनके ऊपर। चलो मिलांगे अगली क्लिप में। देखो भैया, हमारा भैंस है, पी ले, पी ले बेबे, पानी पी ले मेरे। या भैंस है भैया, आड़े गेल्यां ही पानी प्या दिया कर, और गेल्यां ही इस पर पानी गेर दिया मैंने घास का, शिवराघात हो गया इसका। और जब मैं इसने बाहर लेकर जाऊँ ना, न्यू नी बेरा मन्ने कड़ै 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 कौन सा कौन सा नक्शा दिखा दे गाम का। चलो भाई, दूसरी ने और लियाऊँ मिंटकी ने, वो बाट देखने लाग रही है। पी ले। म्हारी भैंस बताइयो भाई किसी है, मतलब या प्रेग्नेंट तो है और पहली बारी ब्यावैगी या। न्यू बताइयो सुथरी सै के, सुथरी सै के। रुको मैं इसने बांध दूँ। या हमारी छोटी मुनिया आ गई, इसने भी नई नई कर ली। हाँ काका, काका उठे कोनी है पापा, उठे कोनी है। पापा ने बुलानी आ गई, चलो। या मुनड़ी भी नवा दी, बोल लूँ मैं एक बार। ऊपर पंखा चलता है, नीचे बेबी सोती हैं। ले भाई, नवा दी, इनका बेड बिस्तरा धो दिया, साफ कर दिया, चादर चेंज कर दी। भाई नवा प्या के ना खवा दी, खाण लगी न्यार दोनों बाहण। इब कूच करां अंदर की साइड। पहले तो मैं दरवाजा बंद करां, उसके बाद करांगे कूच अंदर की साइड। इब रह गया भाई भीतर का बर्तन, बर्तन रह गया और झाड़ू रह गया और पोछा भाई मारती कोन्या, और जी कर गया तो मार भी दूंगी, कोई भरोसा कोनी। तो भाई बात या है कि ओड़े गुरमेल जी ने शायद आना होगा, उनका पानी पुनी का वार है, थोड़ा जल्दी जाना पड़ेगा मन्ने जाते। तो या बैठेगा भाई, ये भाई इसमें का झाड़ू काढना रह रहा है, तो आप ही लगा इब काम। नहीं तो इब भी आ भाई, पर भाई बात सै, काम तो करना ही पड़ेगा, काम तो करना पड़ेगा, करना पड़ेगा। चलो भाई, ठीक ठाक सै, और जाकर तमने बताऊंगी। गाल का काम बढ़िया चल रहा है, आए पाछे दिखाऊंगी। एक बार बैक कैमरा करके मैं तमने पहले दिखाई दूँ, ताकि तमने भी बेरा पटै कितना के चाल है। लेकिन मैं ये पूरा कंप्लीट नहीं दिखा पाऊंगी, कितना के हो गया, बस थोड़ा ही दिखा पाऊंगी। ओड़े जो भाई वा भैंस जान लाग रही है, ओड़े नीम भरी गई, कुछ वे ईंट पड़ी है, उरले काने की भरी गई, तमने दाऊं दिखे कोना। ये देख लो, यो पत्थर सा दिखे ना, ये नीम भरी गई। और फिर यो अपना ट्रैक्टर खड़्या था, हमने बेरा है। एक वो जो वो आड़े, यो भी काम चल रहा है, या गाल उरे तै निबट भी रही है भाई। बाकी का काम तो हमने आन के, भैंस स्विमिंग पूल में है, नहा रही हैं, गोते लगा रही हैं। आनिए जानिए आन जान लाग रहे हैं, सब अपना काम करन लाग रहे हैं, तो हमें भी अपना काम कर लो। मैं आ गई भाई, जींद आ गई थी मैं, थामी ने सीधी आड़े दिखी हूँ पड़ी हम बैठी। ये आ रही है मम्मी, मेरी माँ की एमआरआई करवाने, साथ में अल्ट्रासाउंड। उनके साथ साथ में सिर में आराम कोनी हो रहा, तो इस कारण डॉक्टर आड़े भेज रखे हैं कि एमआरआई करवा के लानी है और एक अल्ट्रासाउंड। थोड़ा सा पेट में भी उनका कल शाम का पेन हो रहा था, तो साथ में उसका चेकअप हो जाएगा। मम्मी और गुरमेल अंदर बैठे हैं, मैं बाहर आई थी। मैं कहा थोड़ा बहुत सवेरे भाई मैं काकी के गैल आएगी, काकी बोल्या मामी जावांगे बेटी, फिर मैं कहा काकी मैं भी चलूँगी, मन्ने गैल ले चलियो, बोला ठीक सै फिर तू चल पड़। तो भाई जल्दबाजी में आ गई थी, मैं कहा भाई एक बार फटाफट चाल पड़ा, फिर उड़े जाकर देखांगे कंडीशन। फिर साथ में भाई मौसी भी आ रही थी, तो इस करके ना मैं व्लॉग नहीं बना पाई। थोड़ा सा बनता भी कोनी इस टाइम पे मेरे पे, अजीब सी न्यू आवा है कि भाई मैं कड़े बताने लग रही हूँ। मैंने इब तक तो किसी ते फ़ोन पे भी नहीं कोनी बताया। हाँ भाई, फ़ोन आ जावे, भाई के गया ना तेरी माँ का, के गया ना तेरी माँ का, तो वा फिर मन्ने दिखानी पड़े। और उड़े भीतर भी बहुत घणी भयंकर भीड़ थी, जब तो मैं बाहर आ गई, मैं कहा भाई बाहर बना के ले आऊँ। और कौन सा डॉक्टर का जा आप ही देखो, ये लाइन कोन टूटती। न्यू सेम परले काने का भी यो हाल है, गाड़ी पर गाड़ी अड़ी खड़ी, भयंकर काम है। चलो भाई, चलना भीतर और देखा मम्मी की एमआरआई हो गई है, इब रह गया अल्ट्रासाउंड। अल्ट्रासाउंड में थोड़ा सा टाइम लगेगा, नंबर है हमारा 41वां, चल रहा 26वां, तो उसमें थोड़ा बहुत टाइम लगेगा, फिर जाकर देखांगे। तो भैया आ गए थे मामी घरां, मैं और गुरमेल। बीनू गया ट्यूशन पे, मामा आ गए घरां और फिर मन्ने छोड़न खातर आ गए गुरमेल। मेरे ते छोड़ छाड़ कर रोटी पानी खा पी कर ना जाऊंगी वापस मम्मी के पास। मम्मी की आज भाई रिपोर्ट आई है, मतलब ताती भी तो बताने जी करन लग गया कि भाई थम देखो, जो जो भी देखा है उन, मैंने जितने भी व्लॉग देखे हैं तो भाई अगली बात यह है भाई, अगर कुछ बात स्टार्ट हो रही है तो वह किस तरह क्यूकर हो जानी है। एक मिनट, मैं चाय में दूध डाल दूँ, मैंने चढ़ा रखी थी चाय। आ जाओ थम सारा जना चाय पी लो। तो भाई मम्मी की जो रिपोर्ट आई है आज, उनका जो पेट में दिक्कत रही थी वह हर्निया की थी, तो शिकायत मतलब हर्निया पाया है। प्रॉपर ये तो नहीं बताया कि इस वजह से, थोड़ी बहुत गैस वगैरह की प्रॉब्लम है उनके। और सिर की बिल्कुल ठीक रिपोर्ट आई है। सिर में थोड़ी सी ये बस न्यू बताया डॉक्टर ने कि भाई नस थोड़ी ही कमज़ोर हो रही है और टेंशन ले रही है। काल परसों की मम्मी का न्यू भी हो रही है, कदे मैं मर जाऊँ, कदे मैं मर जाऊँ, हाय मैं मर जाऊँ, हाय फलाने ने बुला लो, हाय दगड़े ने बुला लो। तो इस चीज़ की भी कर रही होगी, कोई भी कर ले भाई, थोड़ी सी ज़्यादा बीमार होए पाछे ने। और इनका दिक्कत तो वही हुई है, कई दिन की हो रही थी, तो इस करके ना थोड़ी सी टेंशन ले रही हैं। पर इब ठीक है, थोड़ा बहुत आराम था भाई। मैं ओड़े इसलिए व्लॉग नहीं शूट कर पाई, थोड़ा मन्ने करणा, मन्ने व्लॉग शूट करणा ठीक भी कोन लाग्या। और भाई बैठक में मिले, पूछे थे के ज्ञान है, मखा जीवेगी बहू तेरी, मरे कोनी। बोले अच्छा, कदे मेरी बहू मर जा। मखा ना, कोन्या मरण द्यां। ये थी मजाक की बात। मेरे पिताश्री है ना, गिलास में चा पिया करें, तो उनकी चा घाल ली है मैंने गिलास में, और म्हारी छोड़ दी कप में। तो भाई मामी, मैं तो नहा ली थी, डांगर ढोर का तो पहले ही निमेट दिया था, और नहा नू के इब कुछ खाणा पीणा, रोटी बना दी है। रोटी बनाए पाछे इब जाणा है एक जगह जन्मदिन पे, एक जन्मदिन है। और वो है भाई मानदे कोनी मन तो, मखा बेबे मेरा तो न्यू करिए आण का कोई वो ही कोनी, न्यू बोली रोटी बना के आ जाइए, चाहे कोडे पर आ जाइए, 5 मिनट आ जाइए। रोटी राटी बन गई है, फिर गुरमेहर खेत में जाऊंगे, पाणी पुणी का वार आज का इनका। तो मैं दिखाऊँ थी थामी ने, ये सूट भी नहीं दिखाण पा रही। यो सूट था भाई, ये दो तीन मेरे गर्मियाँ के थे। यो मम्मी ने दिया था मेरे ती, केलो देवी ने। यो मेरा पसंद आ रहा था, कई दिन का धरा था। और ये मेरी एक ननद पे सूट सिलवाए थे। मतलब बात या है, इनका टेम कोन्या दिखाण का, नहीं तो मैं दिखा दूँ, पर पहरूंगी जरूर, थामने दिख जाऊंगी। ये दोनों तीनों गर्मियाँ के सूट हैं। ये वीनू ते ही दे रखे थे उसने, मैंने बेड पर धरे पाए, फिर मखा दिखाऊँ तो गी, फिर भाई टाइम कोन लाग्या दिखाण का, इस करके ना। और पापा और न बाहर बैठे हैं भाई सारे जने। एक बार मामी उड़ै जा आवां, फिर उसके बाद पाणी वगैरह लेकर आवांगे। और इब मैं थामने कर दूँ व्लॉग ने एंड, क्योंकि इसके बाद लाइव वगैरह चालू करनी थी। मतलब हो पाई तो चालू करूँगी, नहीं तो के बेरा ना भी होण पावे, क्योंकि एक बार पाणी लेण जाणा, एक बार बर्थडे वाले जगह पर जाणा, 5 मिनट उड़ै तो घणी वार कोन बैठां मामी, आवांगे जावांगे, क्यों फिर गुरमेल ने खेत में जाणा है, इस करके। और भाई सारे जने व्लॉग देख्या करो, सारे जने कमेंट करया करो बढ़िया बढ़िया, हौसला बढ़े। इस टाइम पर भी के चीज़ हो रही, थोड़े से बिजी ज़्यादा हो रही हूँ, क्योंकि मम्मी के पास जाणा है, फिर घर आए पाछा फिर काम हो जावे, काम होए पाछा भाई साबत दिन की थकान भी होवे, पड़े दे नींद आवे है। सुबह उठते ही फिर वाई फिर चाकी चालनी शुरू हो जावे, मतलब के चाकी चालण का मतलब यो है कि भाई ओए फिर काम शुरू हो जावे है। तड़के थोड़ी मम्मी बीमार करके होगी, नहीं तो फ्री टाइम बतेरा रहे था। इस करके पर थाम सारे जने साथ दियो, सारे जने ठीक ठाक रहियो भाई, सारे जने मिलजुल कर रहियो। थामने सारे ने सांझ की राम राम, thank you. सारे जने मन्ने देखण लाग रहे हैं, तो राम राम।